जब नया बहू आथे त गृह प्रवेश करथे, त पांच या सात कुटुम बइठे रथे। ओमन ह दो ठो फूल कांस के लोटा लेके बइठे रथे अउ दोनों में गुड़ पानी घुले रथे। एक लोटा खाली रथे अउ एक ठो लोटा में सिक्का डले रथे। तब वही ला नया बहू हा अउ जो दूल्हा बाबू रथे, ओहा दोनों झन मिलके खोजथे। तब ओकर मन से एक ठो लोटा में सिक्का मिलथे। तब ओला कुटुम मन हा पूछथे कि ए का मिलिस करके, तब बताथे कि ए हरे मोहर, अइसे करके। जो कुटुम मन बइठे रथे, ओ मन हा एक दूसरा के ऊपर चावल ला टिकथे। ये वाले नेग हरे, एक दूसरा ऊपर चावल ला टिके के बाद में ये वाले नेग हा हट जथे। जब नया बहू आथे, तब बेटी माई मन हा बार छेकथे, त यही वाले बार एमन छेके हेवय, मतलब अंदर नइ घुसन दे। जब तक ओमन हा नेंग के पइसा नइ दे, जब तक अंदर नइ घुसन दे, त नेंग के पइसा ला ओमन हा मंगत हे अपन हिसाब से। यही वाले नेंग हा ए जगह चलत हे। अब धरम टीका ह चालू हो गे हाबे, सब घर वाले मन ह टिकत हाबे। ओकर बाद का हे, पार्टी में सब झन ह टिकबो, अइसे करके टाइम हो जथे। सुबह कन बहुत सारा नेंग रथे करके सब घर घर वाले मन ह टिकावन ला अभी टिकत हे। अउ पीछे में सब ढेड़हिन मन ह बइठे हे, बहिनी मन ह अउ बुआ मन ह, सब झन ह चना खाए बर, अपन पइसा मांगे बर ओमन ह गाना गात हाबे पीछे तरफ बइठ के। तो सब झन ह बारी-बारी से टिकावन करत हे अउ टिकावन ह अब चलत हे। आप मन भी टिकावन के मजा ला लो। जाना नहीं है, बैठे रहना है, बैठे रहना है, जाना नहीं। आए तरफ बैठ के देखो ना। पुष्पराज, अइसने करो ना। हाँ, बैठे रहा। अब नेंग ह चालू हो गे हे। दुल्ही ह पहिली दूल्हा के जितना सिंगार ओला उतारही, ओकर बाद दूल्हा ह दुल्ही के जितना सिंगार रही ओला उतारही। ये वाले नेंग ह अभी चलत हे। आपो मन ह मस्त देखो, ये नेंग ह बहुत अच्छा लगथे। तो ये वाले नेंग ला देखे बर मिस मत करहू आप मन ह, अउ कमेंट में जरूर ला बताहू कि हमर देवांगन शादी ह कइसे लगिस हे आप मन ला। ये ला जरूर आप मन ह कमेंट करके बताहू। अब दूल्हा के बारी आगे हे, दुल्ही के सिंगार उतारे के, जो जो सामान निकाले के हे, ओला निकालथे। ए नेंग के हरे, त वही वाले नेंग ह अब दुल्ही के साथ में होवत हे। मुंह में। सबो झन ह नेंग देखे बर बइठे हावन, काबर के ए नेंग ह बहुत अच्छा लगथे। त सब झन ह नेंगेच ल ही खास देखे बर बइठथे। टिकावन हो गे हे, टिकावन होए के बाद में ए नेंग हो गे हे, ए रस्म हरे, तब बहुत अच्छा लगथे अइसे ह। ये जान डारथे यार, पा डारथे यार, ये देख, ये पा डारथे। आई, बा, तुरंत, तुरंत दे दे। तुरंत, तुरंत दे दे, डार। बने खोज, बने खोज। गुड्डी धर ले हे, गुड्डी धर ले हे। ओ दीदी धर ले हे। ओ दीदी धरे हे। देख धरे रही दीदी हे, देखे। बोलो सिया रामचंद्र की जय। अब वीडियो, अब सब बेटी मन ह अपन टिकावन लगावत हे, काबर कि भाई के शादी रथे, त जतना टिकावन लगाथे, ओमा 50 रुपया एक्स्ट्रा मिलथे। एकर सेती भाई के शादी में बहिनी मन ह अपन तरफ से अउ टिकावन लगावत हे, 50 रुपया पाए बर। अब टिकावन ह समाप्त हो गे हे, तब बहू मन ला उठा के लेके जात हाबे। अब तुलसी चौरा में, सबसे पहिली तुलसी चौरा में पाँव परही, ओकर बाद अपन देवता घर में पहुँच गे हे। देवता घर में पाँव पर डरिस हे ओमन ह। टिकावन में ये सब सामान मन आए हे, कूलर हवे और कपड़ा मशीन हे, फिर बर्तन जाली हे, फिर फ्रिज हे, पीतल के गुंडी हे, फिर ये वाले अलमारी हे तीन खंड वाले, जेमा ड्रेसिंग हे, दीवान भी हे और बहुत सारा बर्तन मन भी हे और साथ में बाइक भी हा मिले हाबे टिकावन में। घर वाले मन ही देहे हाबे। ये बहुत अच्छा लग्जरी सोफा हे, त ये सब चीज ह टिकावन में मिले मोर देवर के। नया बहू आथे हमर में, त गोताम्बी मिलथे। गोताम्बी मिलथे त मड़वा के पास में सब झन, जतना झन ह घर वाले मन रथे, अपन गोत्र के मन रथे, ते मन ह सब झन ला खाना खाए बर बैठथे। त खाना में पूरा खाना नइ खाए, जइसे नाश्ता टाइप से ओमन ला देथे, त सब झन ह गोत्र में मिले बर बैठे रथे, अउ ओला भी गोत्र, जो बहू आथे, ओला भी अपन गोत्र में शामिल करथे। त यही वाले नेंग ह ए जगह होवत हाबे, अउ अपन सब झन बड़े मन के, सियान मन के, सब झन के पैर ला छुअत हाबे, अउ छुए के बाद में ये देखो सबो झन ला पूरा नाश्ता टाइप से परस डले हे। यही हरे गोताम्बी मिलथे कथे यही ला, तो हमर मतलब जात में पूरा मिल जथे। ये हरे ये वाले नेंग ह, ये वाले नेंग भी बहुत अच्छा रथे। एला हर नया बहू ला करवाए जाथे, ओकर बाद में अपन ह खाना खाथे, सब झन ला खिला लेथे, तहाने अपन ह खाना खाथे, अउ सब झन के पाँव ला पड़त हाबे अभी। मोर आज के ब्लॉग वीडियो यहीं तक रहिसे संगवारी हो। त आप मन ला ये वीडियो ह कइसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताहू। लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। त आप मन के साथ में मैं नया वीडियो के साथ मिलहूँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।